ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारतीय रिजर्व बैंक ह स्पष्ट करे हे कि आम लोगन बिना कोनो पर्ची भरे बैंक ले एके घांव म 2000 रूपिया के 10 ठन नोट ला बदल सकत हें। एखर बर कोनो पहचान पत्र जमा कराए के जरूरत नइ हे। मुख्यमंत्री ह भेंट मुलाकात कार्यक्रम म रामपुर विधानसभा क्षेत्र के चिर्रा अउ कुदमुरा गांव पहुंचिन। 71 करोड़ 23 लाख रूपिया ले जादा के राशि के आने-आने विकास काम के करिन लोकार्पण, भूमि पूजन अउ शिलान्यास। अउ बीजापुर जिला म माओवादी मन संग होए मुठभेड़ म दू झन जवान ह घायल होगे। उहें, दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल ह 5 किलो के आईईडी बरामद करे हे। अब समाचार विस्तार ले। भारतीय रिजर्व बैंक के गवर्नर शक्तिकांत दास ह किहिन कि 2000 रूपिया के नोट ला वापस लेना मुद्रा प्रबंधन के हिस्सा हे। ओमन किहिन कि आरबीआई ह कतको बेरा ले स्वच्छ नोट नीति के पालन करत हे। श्री दास ह किहिन कि आरबीआई ह समय-समय म कोनो विशेष श्रृंखला के नोट मन ला वापस लेथे अउ नवा नोट जारी करथे। आज नई दिल्ली म मीडिया ले गोठबात करत किहिन कि 2000 रूपिया के नोट ला खासतौर म नोटबंदी के बाद वापस ले गे नोट मन के कमी ला पूरा करे बर शुरू करे गे रिहिस। अउ अब ये उद्देश्य ह पूरा होगे हवय अउ हमर तीर पर्याप्त नोट हवय। ओमन किहिन कि बैंक मन ले केहे गे हवय कि ओमन ह काली ले शुरू होवइया 2000 रूपिया के नोट के वापसी बर जरूरी व्यवस्था करंय। आरबीआई गवर्नर ह आशा जतइन कि ए बछर 30 सितंबर तक 2000 के जादा ले जादा नोट सरकारी खजाना म वापिस आ जही। आरबीआई ह स्पष्ट करे हे कि आम लोगन बिना कोनो पर्ची भरे बैंक ले एके घांव म 2000 रूपिया के 10 ठन नोट ला बदल सकत हें। एखर बर कोनो पहचान पत्र जमा कराए के जरूरत नइ हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज भेंट मुलाकात कार्यक्रम म कोरबा जिला के रामपुर विधानसभा क्षेत्र के चिर्रा अउ कुदमुरा गांव पहुंचिन। ए दौरान ओमन ह 71 करोड़ 23 लाख रूपिया ले जादा के राशि के आने-आने विकास काम के लोकार्पण, भूमि पूजन अउ शिलान्यास करिन। मुख्यमंत्री ह ग्राम चिर्रा अउ कुदमुरा म धान खरीदी केंद्र, बरपाली म स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल, रामपुर अउ उमरेली म नवा कॉलेज खोले जाए जइसन कतकोन घोषणा करिन। अपन प्रवास के दौरान मुख्यमंत्री ह ग्राम चिर्रा म रूरल इंडस्ट्रियल पार्क म लगे प्रसंस्करण केंद्र के अवलोकन करिन। इहां ओमन ह आने-आने महिला समूह डहार ले चलत गतिविधि के बारे म जानकारी लीन। बाद म श्री बघेल ह ग्रामीण मन ले गोठबात करिन अउ ओमन ले राजीव गांधी ग्रामीण भूमिहीन श्रमिक न्याय योजना संघरा दूसर योजना मन के जानकारी लीन। रायगढ़ म अवइया 1 ले 3 जून तक राष्ट्रीय रामायण महोत्सव के आयोजन करे जाही। महोत्सव म विशेष रूप ले अरण्य कांड उपर आधारित रामायण गाथा के प्रस्तुति होही। अइसने माने जाथे कि भगवान श्रीराम ह अपन वनवास काल के दौरान जादा बेरा छत्तीसगढ़ के दंडकारण्य म बिताए रिहीन। संस्कृति विभाग के अधिकारी मन ह बतइन कि रामलीला मैदान म होवइया ये महोत्सव म मध्यप्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, केरल, गोवा संघरा 10 राज्य के रामायण दल के शामिल होए के उम्मीद हे। उहें, विदेशी कलाकार मन डहार ले विशेष रूप ले रामायण कथा के मंचन करे जाही। महोत्सव के पहिली दिन इंडियन आइडल फेम सम्मुख प्रिया अउ सारेगामा फेम शरद शर्मा शिरकत करही। उहें, 2 जून के मशहूर गायक बाबा हंसराज रघुवंशी अउ लखबीर सिंह लखा के संगीतमय प्रस्तुति होही। आखिरी दिन 3 जून के लोक गायिका मैथिली ठाकुर अउ देश के मशहूर कवि कुमार विश्वास ह अपन कार्यक्रम दिही। प्रदेश म अवइया विधानसभा चुनाव के तैयारी ल लेके रईपुर म निर्वाचन अउ सहायक निर्वाचक रजिस्ट्रीकरण अधिकारी मन के 2 दिन के प्रशिक्षण कार्यक्रम कराए गीस। प्रशिक्षण म सबो अधिकारी मन ल निर्वाचक नामावली तैयार करे ले जुड़े कानूनी प्रावधान के बारे म जानकारी दे गीस। ये मौका म मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह उम्मीद जताइन कि ये प्रशिक्षण कार्यक्रम ह प्रतिभागी मन ल उंखर निर्वाचन क्षेत्र के निर्वाचक नामावली तैयार करे के संबंध म नियम अउ कानून के अच्छा जानकारी दिही, जेखर ले ओमन ह अपन क्षेत्र म निर्वाचन के काम ल बने ढंग ले कर सकंय। धमतरी जिला के नगरी थाना क्षेत्र म आज दू ठन फटफटी म होए टक्कर ले तीन झन युवक मन के मौत होगे। नगरी पुलिस ले मिले जानकारी के अनुसार ग्राम घोटगांव के तीर ये हादसा ओ बखत होइस, जब दू ठन फटफटी मन अचानके आपस म टकरा गिन। ये हादसा म दू झन के मौकाच म मौत होगे अउ एक झन घायल युवक ह अस्पताल ले जावत खानी दम तोड़ दिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी के प्रदेश म चलबो गौठान खोलबो पोल अभियान जारी हे। एमा प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह मुंगेली जिला के ग्राम रेहुंटा म गौठान के निरीक्षण करे बर गीन। बाद म ग्रामीण मन ले गोठबात करत ओमन किहिन कि ए गौठान म कोनो व्यवस्था नइ हे। ओमन आरोप लगाइन कि ए गौठान म लाखों रुपया खर्चा करे गिस, फेर एखर अंदर एको ठन गाय नइ मिलिस। इहां ना तो पानी के व्यवस्था हे अउ ना ही शेड। श्री साव ह आरोप लगाइन कि घोटाला करे बर राज्य के कांग्रेस सरकार ह गौठान बनाए हे। श्री साव ह प्रदेश प्रवक्ता दीपक मस्के अउ ग्रामीण मन संग धरसींवा विधानसभा क्षेत्र के मुड़पार, असौंदा, तुलसी, बुड़ेनी, बेलदार सिवनी मन के गौठान के निरीक्षण करिन। ये गौठान मन म घलो अव्यवस्था होए के आरोप लगाइन। उहें, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह जांजगीर चांपा के नवागढ़ क्षेत्र के रोगदा गांव के गौठान के निरीक्षण करिन। ए दौरान श्री चंदेल ह राज्य सरकार ऊपर गौठान के माध्यम ले 1300 करोड़ रुपया के घोटाला करे के आरोप लगाइन। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह प्रदेश म शराबबंदी के मांग करिन हे। ओमन किहिन कि शराबबंदी नइ होए ले लोगन के अकाल मौत होवत हे। श्री चंदेल ह आज जांजगीर चांपा जिला के रोगदा गांव म जाके देसी शराब पिए ले होए तीन झन लोगन के मौत के मामला म मृतक मन के परिवार वाला मन ले भेंट करिन। ए दौरान ओमन ह राज्य सरकार ले पीड़ित परिवार ला मुआवजा दे जाए के मांग करिन। ओमन किहिन कि घटना के 7 दिन बाद घलो पीड़ित परिवार ला न तो मुआवजा मिले हे अउ न ही प्रशासन के कोनो अधिकारी गांव पहुंचिन हे। भारतीय जनता पार्टी ह राज्य लोक सेवा आयोग के भर्ती म धांधली करे के आरोप लगावत ए मामला के जांच करे के मांग करिन हे। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल अउ अकलतरा विधायक सौरभ सिंह ह किहिन कि ए बखत भर्ती म चुने गे 20 झन प्रतिभागी मन के अंक ला सार्वजनिक करना चाही। खबर के मुताबिक, भाजपा ह ए मुद्दा के सेती लगातार आंदोलन करत हे। राजनांदगांव सांसद संतोष पांडे ह छुरिया ब्लॉक के भंडारपुर म नवा बने सामुदायिक भवन के लोकार्पण करिन। उहें, ग्रामीण मन के मांग म सांसद ह गांव म यात्री प्रतीक्षालय के निर्माण बर भूमि पूजन घलो करिन। ये मौका म ओमन किहिन कि केंद्र के मोदी सरकार ह सरलग देश म विकास ल आगू बढ़ाए के काम करत हे। आजादी के अमृत महोत्सव के तहत मुंगेली म आज अमृतकाल पंच प्रण के थीम ला लेके जिला स्तरीय युवा उत्सव के आयोजन करे गीस। एमा प्रतिभागी मन ह रंगोली, पेंटिंग, कविता, लेखन, भाषण, सामूहिक नृत्य जइसन विधा म अपन शानदार प्रस्तुति दीन। केंद्रीय खेल अउ युवा कार्यक्रम के मदद ले बिलासपुर नेहरू युवा केंद्र डहार ले राखे गे ये उत्सव म सांसद अरुण साव मौजूद रिहीन। बीजापुर जिला के गंगालूर थाना क्षेत्र म पुसनार तीर माओवादी मन संग होए मुठभेड़ म कोबरा बटालियन के दू झन जवान घायल होगिन। घायल जवान मन ला इलाज बर जिला अस्पताल लाए गे हे। उहें, दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल ह 5 किलो के आईईडी बरामद करे हे। एला माओवादी मन ह जवान मन ला नुकसान पहुंचाए खातिर पल्ली बारसूर रद्दा म घोटिया चौक तीर लगा के राखे रिहीन। बम निरोधक दस्ता ह एला मौकच म निष्क्रिय कर दीस। इही बीच, सुरक्षा बल ह सुकमा जिला म छत्तीसगढ़ अउ तेलंगाना के सीमा म भारी मात्रा म विस्फोटक सामान बरामद करे हे। ये विस्फोटक तेलंगाना ले छत्तीसगढ़ कोति लाए जावत रिहीस। तेलंगाना के कोत्तागुड़म के पुलिस अधीक्षक डॉक्टर विनीत ह बताइन कि तेलंगाना पुलिस अउ सीआरपीएफ के संयुक्त कार्रवाई म 10 झन मिलिशिया सदस्य अउ माओवादी समर्थक मन ला घलो गिरफ्तार करे गे हे। एमा बीजापुर जिला के माओवादी मन घलो शामिल हें। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारतीय रिजर्व बैंक ह स्पष्ट करे हे कि आम लोगन बिना कोनो पर्ची भरे बैंक ले एके घांव म 2000 रुपया के 10 ठन नोट ला बदल सकत हें। एखर बर कोनो पहचान पत्र जमा कराए के जरूरत नइ हे। मुख्यमंत्री ह भेंट मुलाकात कार्यक्रम म रामपुर विधानसभा क्षेत्र के चिर्रा अउ कुदमुरा गांव पहुंचिन। 71 करोड़ 23 लाख रुपया ले जादा के राशि के आने-आने विकास काम के करिन लोकार्पण, भूमि पूजन अउ शिलान्यास। अउ बीजापुर जिला म माओवादी मन संग होए मुठभेड़ म दू झन जवान घायल। उहें, दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल ह 5 किलो के आईईडी बरामद करे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।